संक्रांति से वीडियो नहीं सब फुल ऐसी देखवास अरे रात ऐसी रात सीधे वीडियो ऑन लगा दिखाई तुम अरे इनके देखते रहो कंटिन्यू वीडियो जोड़ी रहो राधे राधे देखा देखा अरे टिकट देखा हाय मर्दियास टाटा हाय गाइस हेलो गाइस এটা আমার অম্বিকা মা আছে অম্বিকা মা এটা দেখ অম্বিকা মা যদি আমরা কৃষ্ণ রাধে রাধে নমস্কার নয়া ভিডিও স্বাগত করলেনি আমি এবে যাউछु হ্যাঁ তুমি গালাবিনি ঠিক আছে দেখা দেখা আরে ঠিক দেখা হাই বরদাস টাটা হাই গাইস हेलो गाइस लाइक टिके करबो আর আকাশ ভাইর চ্যানেল গুটিকে সাবস্ক্রাইব করবো হিরো বনে পুরা দতে গুন্ডা সম্মান ফিলত নাই আরে আমি গুন্ডি কালুনি তিনা গেরাজ কীর্তন আজি আপনি মকর সংক্রান্তি সে ভিডিও নাই সব ফুল আইছি দেখবাস আরে রাতে এসে রাতে এলে সিধের ভিডিও অন লাগা দেখাই তুমি আর এমনি দেখতে রো কন্টিনিউ माता मंदिर आचु हमें इति हमें सी कीर्तन जीवु टीना गैरेज कीर्तन जीवु हाय गाइस नमस्कार नया वीडियो स्वागत करले এটা আমার অম্বিকা মা আছে অম্বিকা মা এটা দেখ অম্বিকা মা যদি আমি এটা আমার বাজামন আছে দেখলাসনি পুরো এটা কীর্তন কর গালুনি টিনা গ্যারেজ খাইটা কি মকর সংক্রান্তি বলি এটা আমার ঝুমকা সি সাইড ড্রাম কেশো বাজা সবু কেশো এটা সবু গালু নেবে অটো পাকে গালু এবে অটো পাকে তার নাকি মই নাকি আইনা লগে দেখলিনি পুরা বসবাক টিকে মুশকিল হইতেরলা আরাম সে বসলে বসে করে গোটার যে ভিডিও বানাইবাক টিকে কষ্ট হলানি আরে খাইটি গোটে সাইড के नाकि टिके साइड के बसी रहले আর নাকি আগদতে দেখাই বললি মোর মোহে পুরো খাইছিলা আর পছবাটে দেখা মোর ভাই আমার কীর্তন পার্টি ভাই মন বসলা আছত আরে দুম মজা করব জিওয়ারে পুরো মল টিকে আল্লাহ নি ক্ষমা করে দেবাস খাইটা কি মই নাকি বহুত খুশি লাগলানি কীর্তন বললুনি ভাই দেখলাসনি আমার রাস্তা এটা আমি শনি মন্দির গণেশ মন্দির এরকম সব বলবো এটা মানগাঁও টাউন গালুনি আরে মুই অত লোক বসে করে নাকি এত বনাই পারি নাই তুমি সাথে জানি রাবাস মুই নাকি ছোটিয়া ইউটিউবার মোর ইউটিউব চ্যানেল গোটে 4000 সাবস্ক্রাইবার ডিলেট এলা বেশি কষ্ট লাগলানি আরে খাই করবস এটা বাইগর সাথ কেরলা এবে আমি কেটলু টিভি দেখলুনি আমি चार्ज बसाएर लैजा काई राधे राधे भित्र फुल्नु बताइ गर्नु बस्दै मेरा भित्र फुल्नु हजुर के पाते कोचकाली रे देखा भाई कोचकाली नाकी हम कीर्तन पार्टी में बसला आछत आई मार लाइन आई मार सरला पर लाज से लाइन वीडियो करते ले लेकिन कीर्तन गला আছে তো জানে ভাই সব গড়তর কাজ করা এই সব গড়তর কাটা মারা बोलो भाई राधा टीवी देखलु नहीं वो लोग टिके आसु आसु टिके रेस्ट लेलु कतक सुंदर कर भजन गाइले सब कोचकाली बसी कर टिके विश्राम नेलु टीवी देखी तभी आम बाहर गलु गणेश मंदिर 4 राउंड केंद्री बुलबु आम बहुत कीर्तन करलु बुलनी कीर्तन कर बुलबु सारला आम धीरे धीरे आराम से बुलनी मानगनी डागाई कीर्तन पार्टी के अरे आम लाइक कुंती कीर्तन डागाली सीधे जीवु अरे भाई कुंती प्रोग्राम आछे तो कीर्तन डागा आम आइबु तबे
गणेश मंदिर ताले जो हनुमान मंदिर बाटे आइलु हनुमान मंदिर दर्शन करा भाई बहुत खुशी लागसी भाई कीर्तन कर बोलले भाई जीवन रे किछि नहीं जीवन रे वंचरे बाबू हरे कृष्ण हरे राम बाबू जप जप करते बात दरकार पर भाई जीवन रे আর কিছু নেবাক ধন সম্পত্তি কিছু দেবা নেবাক নয় আমার হরে কৃষ্ণ হরে রাম করে আমি এটা তুমি দেখা বজরং বালিকে টিকে দর্শন করা মুতে কি চাই বলাই পারে নাই টিকে বলাই নিয়ে আছে ঘটনা তো বলে বলে कीर्तन करवाल बेसी मजा लागलानी এটা कीर्तन लोग बहुत खुशी आनंद मिलছে तो जैसे हनुमान मंदिर चल बाहर में शनिवार के रिवाज गाली में भाई शनिवार मंदिर गाली में আর তুমি দেখবা সত্যি না কেমন খাদোবাল कीर्तन पाठ किया था तो हमें तो बहुत आपको बता 25-30 लोग पर आके कीर्तन पाठ अब ना क्योंकि डाले सीधी जाई पारो अरे आराम मस्त भजन भजन गाई भाई हरे कृष्ण जप पाटा बहुत खुशी लागছে এটা শনি মন্দির চারি কেন্দ্রে করে এবে শনি মন্দির কেন্দ্রে করে শনি মন্দির ভিতরে পশু ভিতরে পূর্ব ভালো সুন্দর লোলি ভাই এটা मुलाई खाइटा भूल काट खोइते क्षमा कर देबास बोल काइटा के मुई अब तो वीडियो बनाई ना तैयार करे कोई नहीं साडे बोल लागी मोर देह के असुस्थ रहला बोल लागी वीडियो बनाई कॉल का लोग कहले अरे तो लागी हरे कृष्ण राधे राधे तो जब हमर वीडियो भल लागला लाइक शेयर और सब्सक्राइब कर देबास एगो शनि मंदिर प्रवेश करले भीतर पूर्ण में राधा कृष्ण बोले नी अरे गुरु बुलाई लोनी गुरु महाराज कृपा तो बुलाई लोनी अरे तो मैं लगी डॉक्टर वासी डाल शनि मंदिर भीतर खुल्लू तो मैं लगी शनि बापू के दर्शन करा सेटा देख के दर्शन करो तार मंगल हो और के मोर वीडियो लाइक शेयर सब्सक्राइब कर लो तार जीवनटा दुनिया जाऊँ कहीं ना मैं लगी कोई वीडियो नहीं भगवान वीडियो बनाई अच्छे हरे कृष्ण राधे राधे तो वीडियो फर्स्ट में लास्ट में जो है